भारतीय जनता पार्टी के सरकार ला। ये छत्तीसगढ़िया मन ला लूटे के काम करत हे। इंकर बोली हे, हम ही बनाए, हम ही सुधारेंगे, हम ही पिलाएंगे। आप देखत हो, स्कूल में अभी तक आधा पुस्तक नहीं बटे, देखत हो, स्कूल में यूनिफॉर्म नहीं बटे, कि पेपर चालू हो गए स्कूल के लइका मन जबकि पेपर चालू हो गए हे। आप देखत हो, ये सरकार ला बिजली बिल बढ़त जात हे, देखत हो, गैस सिलेंडर बाढ़ गए। ये मन हा बीच में अभी एक पेपर में जारी कर रहिन हे, इंकर सरकार के यूनिटी, ये भारतीय जनता पार्टी के सरकार के यूनिटी, जो 25% जीएसटी हे, 30% जीएसटी हे, 18% जीएसटी हे, 16% जीएसटी, ओला कम करके 5% जीएसटी करबो। का अभी लागू होइच का वो हा? कोनो प्राप्त होवत हे का? एकर सिर्फ जुबान, एकर घोषणा हवा हवाई रहिथे। जब तो एकर फायदा एक झन ला नहीं मिले, अउ फायदा ये सिर्फ वोट के माध्यम ले, है ना, हवा हवाई के माध्यम ले गिनवाए के कोशिश करे हे। मैं बोलता हूँ, एला आखिर 25% कोन आदमी करे रिहिस होही, जेला ये 5% करके वाहवाही गिनवात हे? 14% 5% रिहिस हे, जेन में कोई टैक्स नहीं लगत रिहिस हे, दूध हे, सोयाबीन बड़ी हे, जेन खाए के पदार्थ हे, एमा तो जीएसटी रिहिच नहीं हे। एमे 25% जीएसटी आखिर कोन लगाइस होही, कोन चोर लगाइस होही, कोन दोगला लगाइस होही एला? अउ जेन कोन दोगला एला 5% करे हे, का वो 5% जीएसटी के कोनो आम जनता ल फायदा मिलत हे तो बताओ। अब देखो, अब पेट्रोल ले लो, पेट्रोल में 18% से लेके 22% तक के एमन ह जीएसटी लेवत हे। अउ इही ने एक, का बोलथे, परिवहन मंत्री हे, परिवहन मंत्री के बेटा ह एक वो का बोलथे ओला, कैथलियम का बोलथे ओला, जेन वो, हाँ, वो बेचे काम करत हे अउ पेट्रोल में डाल के मिलावत हे अउ जीएसटी बटे तक लेथे, पेट्रोल के रेट भी बढ़ाए हे, डीजल के रेट बढ़ाए हे। आप देखो, आम जनता, आम जनमानस, आजकल सब ला, कोनो ला नौकरी चाहिए, रोटी रोजगार चाहिए, एमे सरकार ला कोई ध्यान नहीं है। आम जनता, आप देख लो, सरकार बोले रहिस हे रबी फसल के भी धान ला उही रेट में लेबो, लेकिन वो धाने ल नहीं लीचे। आप देखे हो ना सरकार हा, ये सरकार के दोगला रवैया पूरा आम जनमानस अब जानत हे, सीखत हे। ये भारतीय जनता पार्टी अंग्रेज शासन के सरकार ला जूता मार के खदेड़े के काम करही, अगर एकर सही नीति, सही रवैया नहीं रही त। ये मैं आपके चैनल के माध्यम ले ये सरकार अउ ये शासन प्रशासन ला मैं एक चेतावनी देवत हूँ कि आप गांव-गांव में घुस के पूरा गांव के जमीन ला लूटना बंद कर दो। अउ जेन आप जीएसटी 5% जेन लागू बोले, वो लागू कराओ। लइका मन के पेपर चालू हो गए हे, उनकर मन के कॉपी पुस्तक ला सही ढंग से बंटवाओ, नहीं तो आम जनमानस जेन नेपाल में जूता मार के भगाए के काम करी, छत्तीसगढ़ में भी वही नीति अपनाई जाही। जूता मार के ये मन ला कॉलर पकड़ के कुर्सी से उतारे जाही।